देखो, 2-3 दिन पहले ये कहीं हवा उड़ गे रिहिसे कि आदिवासी दिवस पे अमलेश अपन प्रोडक्शन की घोषणा कर सकत हे। ओकर ऑफिशियल घोषणा नहीं होए रिहिसे। आज जैसे मोर पास वो नेवता आइस, तो ओकर से तय हो गए, हाँ भाई, 100% है। अमलेश जब संन्यास ले रिहिसे, तो ओकर फैंस बहुत दुखी होए रिहिसे। बहुत ज्यादा। अब ये बहुत बड़े खुशखबरी के बाद है, चाहने वाले। जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत है। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। आवा संगवारी हो, बढ़थन वीडियो के ओर। अगर वीडियो आप मन ला पसंद आही त सब्सक्राइब जरूर करहू। जी हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के किंग यानी के राजा, जेकर वापसी होवत हे, आप मन पहली ये वीडियो ला देखो। साथ जुड़ गे ताबिर हुसैन, काबर कि आज जोन है बहुत बड़े अपडेट आप सबो झन ला दे बर आहन। आज जोन सुबह 11 बजे पोस्टर रहिस, ओकर बाद बिल्कुल छत्तीसगढ़ी सिनेमा मा तहलका मच गे। अब फिर से जितना भी यूट्यूबर है, जितना इन्फ्लुएंसर है, बिल्कुल। ओकर मन में फिर वही सवाल ताजा हो गए है। काबर कि आज ओखरे बारे में गोठ बात करबो, बात करबो अमलेश नागेश के अमलेश is बारे में। बैक। अमलेश is back, बिल्कुल, गब्बर is back करके हमन पिक्चर देखेन, अब जो रहे अमलेश is back होवत हेवे। तो ताबिर हुसैन भैया सबसे पहले वो खबर ला ब्रेक करिस हेवे, तो ओखरे से गोठ बात करबो, जानबो कि आखिर कैसे ये वापसी होवत हे। जी हाँ संगवारी हो, अभी अपडेट मिलत हे और जो भी बात है ना, वो पूरा 9 तारीख को पूरा फाइनल हो जाही। लेकिन ऐसे छत्तीसगढ़ के ब्रांड यानी के अमलेश नागेश, जी हाँ संगवारी हो, कई झन ओला बवंडर के नाम से भी जानते हैं। और जहाँ तक ये पिछले कई दिनों में इतना सब कुछ होइस, जो कि अमलेश नागेश जी बोल दे रहिस कि मैं ये लाइन में नहीं आऊँ, अपन खुद के प्रोडक्शन लेके आवत हे, जे भी करही अब अपन खुद के दम में करही। बहुत हो गए ये मोहित साहू, जितना भी यहाँ पे काम करिस वो सिर्फ निराशाजनक ही रहिस ओकर लिए। वो यही निराशा के कारण मूवी में काम नहीं करों बोल दे रहिस। लेकिन फिर अब ओकर जितना भी चाहने वाला रहिस हे जनता, जेला ओकर अगोरा रहिस हे, अब सब खुश हो जाओ कि आप मन के बवंडर, आप मन के अमलेश नागेश जी वापस आवत हे। तो संगवारी हो, जहाँ तक सुनाई में आवत हे कि खोया जो मूवी के नाम है, ओला मोहित साहू जी भी बोल दे रहिस कि खोया ला कोई नहीं बनाए, जो भी है मैं बनाऊँ, और ओकर हिसाब से वो चयन भी कर डर रहिस हीरो के। वही ला लेके ये भी बात उठे रहिस हे कि अमलेश नागेश के दोस्त रहिन एमन ह, अउ ओकर बाद भी ओकर से बिना पूछे एमन ह हीरो के रोल करत हे ओमे। लेकिन मोहित साहू जी ह बोल दे रहिस हे कि खोया मूवी में अब अमलेश नागेश काम नहीं करे, ओकर बदला में दूसरा हीरो चयन करे हे, जो एक कॉमेडियन है, जिकर मन के दोस्ती यारी अच्छा रहिस हे अमलेश नागेश जी के साथ, अब आज भी हमेशा रही। तो मोहित साहू जी ये बोल चुके हैं कि खोया मूवी मैं ही बनाऊँ, वो मोर हिसाब से हीरो रही, अब अमलेश नागेश नहीं रहे। तो हो सकथे एंट्री धमाकेदार कोई नहीं, ऐसे तो नहीं है कि एक बार फिर खतरनाक टाइप के बवंडर आने वाला है छत्तीसगढ़ में, जेला देख के फिर एक बार भौचाल उठ जाही। एकर वजह से, काबर से अमलेश नागेश जी के मूवी देखे बर हर झन तरसत रथे, हर दर्शक तरसत रथे, अउ ओ इंसान ही ऐसे हे कि ओला देखना बहुत ज़्यादा पसंद करथे लोगन मन। ओकर बातचीत का है, वो कुछ भी ऐसे बात रही तो रिटर्न उलट के जवाब नहीं दे। एक शांत स्वभाव के इंसान है, काम अपन तरीका से करना पसंद करथे। अउ ये सब कुछ जो चोचला चलथे ना कि अरे ये हो गए वो, उन सब में उलट के जवाब देना पसंद नहीं करे। वही होथे असली हीरो, जो हमर छत्तीसगढ़ के ब्रांड है, अमलेश नागेश जी। मोला तो ऐसे लगथे कहीं एक बार फिर मोहित साहू जी ला सदमा तो नहीं लगने वाला है अमलेश नागेश के आए से। हो सकथे ओकर मूवी वही खोया ही हो सकथे, अभी बताए नहीं है, लेकिन जो भी है क्लियर हो जाही 9 तारीख को। आप मन ये वीडियो में भी देख ले हो। अब ये भी वीडियो ला थोड़ा से सुन ले। तो नेवता आइस, तो ओकर से तय हो गए, हाँ भाई, 100% है। अमलेश जब संन्यास ले रहिस हे, तो ओकर फैंस बहुत दुखी होए रहिस हे। बहुत ज्यादा। अब ये बहुत बड़े खुशखबरी के बात है, चाहने वाला मन बर भाई, ओकर खुद के प्रोडक्शन हाउस में वो फिल्म लॉन्च करने वाला है, ना सिर्फ मुहूर्त होही, जबकि पोस्टर भी हो चुका है। बिल्कुल। ये बहुत बड़ी बात तो है भाई। बिल्कुल, ये बहुत बड़ी बात है। वो पिक्चर के नाम भी हमन बताना चाहत भैया। बिल्कुल। खोया। देखो, नाम में क्या रखा है, इसे कह सकते हैं कि नाम में बहुत कुछ रखे जाते हैं। अपनी घोषणा का होही, का नाम होही, तो समय बताही। काबर भाई मोहित साहू हे, मैं आपत्ति जता चुके हे। ओकर कहना है कि मोर पिक्चर कोई मत पिक्चर बनाए, मतलब प्रोड्यूसर मतलब आधार करे कोई भी, इसको मैं बनाऊं करके। तो शायद वो एकर सेती कहा थे कि टाइटल ओकर नाम से रजिस्टर्ड होही का, ये खुलासा एक्चुअल में होही 9 तारीख के। 9 तारीख को। दो बात है, या तो अमलेश चाहत हे कि भैया मोर कोई टेंशन लेना नहीं, मोर अपन मन में काम करना है, वो बेवजह नाम ला ओकर कोई डाल दूं तो वो आदमी भी परेशान होही, मोला परेशान करी। जहाँ तक मोला लगथे, अगर वाकई में अमलेश नागेश जी ए मूवी इंडस्ट्रीज में लौटत हे, तो अच्छा अच्छा इंसान मन के पसीना छूटने वाला है, तो तैयार रहो और धूमधाम से स्वागत करो अमलेश नागेश जी के। हमर साइड से तो बहुत ज़्यादा बधाई है और सब जनता मन यही चाहते कि अमलेश नागेश जी वापस आए ये इंडस्ट्रीज में। ओकर जैसे इंसान, एक अच्छा इंसान जेकर अंदर अहम घमंड नहीं है, वो हर एक इंसान देखना पसंद करथे। ओकर मूवी भी बहुत अच्छा रहिथे, लेकिन अब कई झन मन बोलत हे कि ये वाला अब मूवी आ गे तो फिर ओकर लिए अग्नि परीक्षा है। दो मूवी ऐसे ही थोड़ा फ्लॉप गे हे, तो ये ओकर लिए अग्नि परीक्षा के घड़ी है। तो सुपर डुपर हिट चले हमर हिसाब से, लेकिन आ जाए बस इंडस्ट्रीज में, सबला यही उम्मीद है। ठीक है संगवारी हो, अपन अपन राय जरूर दू, और कौन कौन ज़्यादा खुश हो अमलेश नागेश के वापसी आए से, कमेंट करके जरूर बताओ। तब तक के लिए अपन ख्याल रखो। Love you all guys, bye, take care। मिलथन नेक्स्ट वीडियो में। जेमन मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे है तो अपन अपन मन से, मर्जी से प्लीज़ सब्सक्राइब करके आशीर्वाद जरूर।